अरे सभे जे सुमरई अरे अपन अपन भैया मछलिया सुमरई तालाब गे करेलिया। हमारी माताएं लोग, हमारी बहना लोग जो अपने भाई, साल में 2 त्योहार आता है, एक रक्षाबंधन और एक कर्मा व्रत जो भाई और बहन के लिए होता है। रक्षाबंधन में यानी बहन भाई के कलाई पे राखी बांधते और अपने भाई की लंबी उम्र की कामना करती है, और कर्मा व्रत में भी बहन कर्मा व्रत करते और अपने भाई के लंबी उम्र की कामना करती है। भगवान शंकर और मैया पार्वती की पूजा करती है ना, गौरा महादेव की, और बड़े भाव से गाती है। अरे कहाँ माँ में उपजई अरे काशी रे कुसुमिया से कहाँ माही उपजई कहरम डरिया। ये हमारी मैया लोग, हमारी बहना लोग आती है, इसलिए आई है। जो हमारी मैया लोग, हमारी बहना लोग झूमना चाहती है, झूम सकती है ना। और कहना है अरे कहाँ माही उपजई अरे काशी रे कुसुमिया, कहाँ माही उपजई अरे काशी रे कुसुमिया, कहाँ माही उपजई रे करम डरिया, कहाँ माही उपजई रे करम डरिया, कहाँ माही उपजई रे करम डरिया। अरे मधुबना उपजई काशी रे कुसुमिया, मधुबना उपजई काशी रे कुसुमिया, वृंदावन उपजई रे करम डरिया, वृंदावन उपजई रे करम डरिया, वृंदावन उपजई रे करम डरिया। हर हर महादेव। और अरे कौने बहिनी आनिया नदिया से मटिया, कौने बहिनी आनिया नदिया से मटिया। अच्छा, जो जो बहना लोग अपने भाई के लिए कर्मा व्रत करते, एक बार हाथ ऊपर कीजिए। तो जो भी बहना लोग अपने भाई के लिए कर्मा व्रत करती है, तो क्या दीदी, जो हमारी दीदी लोग हैं, सब खड़े हो जाइए और कहना है अरे कौने बहिनी आनिया बई नदिया से मटिया, अरे कौने बहिन आनिया बई अरे नदिया से मटिया, झूमते हुए से कौने रे बहिन पूजा हाय रे करम डरिया, से कौने रे बहिन पूजा हाय रे करम डरिया, से कौने रे बहिन पूजा हाय रे करम डरिया। झूम करके अच्छा व्रत हमारी जितनी दीदी लोग हैं इसी तरह करते कर्मा व्रत। झारखंड का कर्मा व्रत मशहूर है ना? और हम देखते हैं कि हमारी बहना लोग कर्मा व्रत में खूब झूमती है, लेकिन यहाँ लजा रही है। हम आपके भाई नहीं हैं, भाई बहन मिल करके झूमते हैं। इसलिए आइए प्रेम से कहना है, अरे कौने बहिन आनी आबै अरे नदिया से मटिया। आइए, अरे कौने बहिन आनी आबै अरे नदिया से मटिया। और झूमते हुए से कौने रे बहिन पूजा हाय रे करम डारिया, से कौने रे बहिन पूजा हाय रे करम डारिया, से कौने रे बहिन पूजा हाय रे करम डारिया। और झूमते हुए दीदी, हर हर महादेव। और क्या कहना है, अरे बड़की बहिन आनी आबै नदिया पर के मटिया। बड़की बहिन आनी आबै नदिया पर के मटिया। भैया हो, अरे बड़की बहिन आनी आबै नदिया पर के मटिया, ते छोटो रे बहिन पूजा हाय रे करम डारिया, ते छोटो रे बहिन पूजा हाय रे करम